महावीर विक्रम बजरङ्गी कुमति निवार सुमति सङ्गी कंचन बरन विराज सुबेसा कानन कुंडल कुंचित केसा आत् वज्रो ध्वजा विराजे कादे जने उसाजे शङ्कर सुवन तेज प्रताप केशरीनन्दन अति चातुर राम काज करिबे को आतुर प्रभु चरित्र सुनिवे को रसिया रामलखन मन बसिया सुष्मरूप धरि विकट रूप धरि लङ्क जरावा भीमरूप धरि असुर असुरसहारे रामचन्द्र के काज सवारे लाय सञ्जीवन लखन जि श्री रघुवीर हर शिवर रघुपतिनी बहुत बाय तु मम प्रिय भरतहि समवाय सहसुमरोजस गावे अस कहि श्रीपति लगावे गावे सनकादिक ब्रह्मादि मुनीसा नारद सारद सहित अहिसा जम कुबेर दिग पाल जाते कवि गोविद कही सके कहाते तुम उपकार सुग्री वही की ना राम मिलाय राज पद दीना तुम रो विभीषण माना लंकेश्वर भय सब जग जाना जुग सहस्रो जन पर मानो हि मधुर पल जानभुमुद्रिका माहि जल लीलादि गर जनाहि दुर्गम काज के ते जेते। सुगम अनुग्रह तुमरे ते ते दुआरे तुम रखवारे बिनु पैसारे सब सुख तुम्हारी शरणा तुम रक्षक का होना आपन तेज समारो आपे। तीनो पे तीनों लोक हाक देखा पे भूत भी निकट नहीं आवे महावीर जब नाम सुनावे ना से रोग हरे जब पीरा जपत निरंतर हनुमत वीरा संकटते ते हनुमान छुड़ावे मन क्रम वचन ध्यान यो लावे सब पर रामत तब राजा तिल के काज सकल तुम साजा और मनोरथ जो कोई लावे सोई अमित जीवन फल पावे चारो युग प्रताप तुम्हारा हे पर सिद्धिन्द के प्रवारे असुर निकंदन राम दुलारे अष्ट सिद्धिनोनिधि के दाता असबर असरीर जान की माता राम रसायन हो रघुपति के दाता तुमरे जनम जन्म जनम के दुख विसरावे अंत काल रघुवर पुर हरि भक्त कहाई और देवता दरई नुम से सर्व सुख करई संकट कटे मिटे सब पीरा जो सुमिरे हनुमत बलबीरा जय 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 हनुमान गोसाई कृपा गुरुकिरा बार पाठ कर कोई बंदी महा सुख होई जो य पडे हनुमन् सिद्धि दिशा की गौरीसा लसीदास सदा हरिजेरा नाथ हृदय हरन मंगल मूरति रूप रामलखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप शियावर रामचंद्र की आजुमा आजुमा ये कुछ तो है आजुमा नहीं आती है हाँ तो चेकले चेकले। नहीं तो लामून बक गयी तो मैंने कुछ नहीं किया